समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम रेखा झा आई एकटा स्वरचित गौरी पूजा का गीत अपने लोकन के सुनाबऽ जा रहल छी। आशा है जे हमर ई रचना अपने लोकन के नीक लागे तो लाइक कमेंट शेयर जरूर करे जेबै। और जे क्यों हमारे यूट्यूब चैनल नहीं सब्सक्राइब केने छी से एक बेर अवश्य कऽ दे जेबै, घंटी के निशान से हो दबा दे जेबै। धन्यवाद। गौरी पूजन एली आली सखी फूले बाड़ी में देखलौं है, सखी फूल बाड़ी में देखलौं है। गौरी पूजन एली आली सखी फूल बाड़ी में देखलौं है, सखी फूल बाड़ी में देखलौं है। आसन पर बैसल सिया जी के देखलौं, आसन पर बैसल सिया जी के देखलौं। सखियन के हाथ फूल डाली सखी फूल बाड़ी में देखलौं है, सखी फूल बाड़ी में देखलौं है। गौरी पूजन एली आली सखी फूल बाड़ी में देखलौं है, सखी फूल बाड़ी में देखलौं है। आसन पर बैसल सिया जी के देखलौं, आसन पर बैसल सिया जी के देखलौं। नारियल केरा प्रसादी सखी फूल बाड़ी में देखलौं है, सखी फूल बाड़ी में देखलौं है। गौरी पूजन एली आली सखी फूल बाड़ी में देखलौं है, सखी फूल बाड़ी में देखलौं है। आसन पर बैसल सिया जी के देखलौं, आसन पर बैसल सिया जी के देखलौं। हाथों में सिंदूर के लाली सखी फूल बाड़ी में देखलौं है, सखी फूल बाड़ी में देखलौं है। गौरी पूजन एली आली सखी फूल बाड़ी